Bismillah ar-Rahman ar-Rahim. Dear students, I am Ahmed Mumtaz Mustahsin, your teacher for CSC 322 Operating System Concept. Dear students, we are currently studying process management, and of course the process do contain threads. So in the last lecture I have introduced the concept of threads, and we will continue with the concept of thread, and simultaneously we will talk about the processes also. So let us start the lesson. So process and threads. As I have discussed in the last lecture, but I will quickly go through some of the concept that I talked about it in the last lecture. So that could be a quick revision as well. So the process has an address space and a single thread of control. याद है हमने last time बात की थी. Processes may have multi-thread of control in the same address space running in parallel like a separate processes. ठीक? Threads are processes within process. क्योंकि जब आपके पास मल्टीपल थ्रेड्स हैं एक प्रोसेस के अंदर और हर थ्रेड इंडिपेंडेंटली अपने प्रोसीजर को एग्जीक्यूट कर रहा है, तो वी कैन से दैट कि जो थ्रेड्स हैं बेसिकली दे आर प्रोसेस विद इन द प्रोसेस विद सम कोट्स. वो क्या है कि थ्रेड्स जो हैं वो शेयर करते हैं सेम एड्रेस स्पेस, जबकि हर प्रोसेस जो है उसकी अपनी एक एड्रेस स्पेस होती है. So the threads are lightweight processes, share the same address space and resources allocated to processes. Process share the resources offered by the operating system among other processes. याद है मैंने आपको कहा था कि वो तमाम रिसोर्सेज जो आपके एनवायरनमेंट में अवेलेबल है वो आपका प्रोसेस रिक्वेस्ट कर सकता है ऑपरेटिंग सिस्टम से, और ऑपरेटिंग सिस्टम वो रिसोर्स जो है वो उस प्रोसेस को एलोकेट कर देता है. सो ऑल द अवेलेबल रिसोर्सेज इन ए पर्टिकुलर सिस्टम आर शेयर्ड अमंग प्रोसेसेस. जबकि थ्रेड्स के केस में क्या है कि ऑल द रिसोर्सेज विच आर एलोकेटेड टू वन पर्टिकुलर प्रोसेस, वो लिमिट हो गई कि वो रिसोर्सेज जो एक प्रोसेस को एलोकेट हुए हैं आर शेयर्ड बाय दी थ्रेड्स. इसका मतलब ये नहीं है कि एडिशनल रिसोर्स जो है अगर वो एनवायरनमेंट में है और वो थ्रेड को नहीं मिल सकता, उसका प्रोसीजर ये है कि वो जो थ्रेड है वो रिक्वेस्ट करेगा प्रोसेस को, और मींस कि उसकी जो रिक्वेस्ट है वो ऑपरेटिंग सिस्टम को जानी है तो वो थ्रेड की तरफ से नहीं जाएगी बल्कि वो रिक्वेस्ट प्रोसेस की तरफ से जाएगी, और जो रिसोर्स एलोकेट होगा वो थ्रेड को नहीं होगा बल्कि वो प्रोसेस को होगा. और वंस अ रिसोर्स इज एलोकेटेड टू अ प्रोसेस इट इज शेयर्ड बाय ऑल द थ्रेड्स दैट आर प्रेजेंट विद इन द प्रोसेस. ठीक, चलिए आगे चलते हैं. दिस इज द सेम ओल्ड स्लाइड. लास्ट टाइम वी टॉक्ड अबाउट इट कि अगर आपकी ह्यूज फाइल का साइज है वर्ड का तो उसको कैसे 3 थ्रेड्स जो हैं उसको प्रोसेस करते हैं और अपने हिस्से की कंट्रीब्यूशन उसमें कैसे करते हैं. इसी एग्जांपल को हम एक्सेल के अंदर भी कंसिडर कर लेते हैं. सपोज एक्सेल शीट में यू आर डूइंग सम जॉब और आपने देखा कि एक्सेल शीट के अंदर मल्टीपल एक्सेल शीट्स कुड बी लिंक्ड टुगेदर. हम ये भी कर सकते हैं कि एक्सेल शीट के एक सेल को मल्टीपल सेल्स के साथ लिंक अप कर देते हैं, विद द रिजल्ट इफ देयर इज एनी चेंज इन वन पर्टिकुलर सेल जिसको आपने लिंक किया है फर्दर सेल्स के साथ, तो वो चेंज जो है वो अफेक्ट करती है दूसरे सेल्स की एंट्रीज को भी. और इसी कॉन्सेप्ट को यू कैन एक्सटेंड इट अप टू दी मल्टीपल शीट 1, 2, 3. आपको पता है कि देयर आर मल्टीपल शीट्स. So this is a task basically that needs to be done. So if we can just use the same example by saying that one thread is responsible for the interactive user that is providing you the service, getting the data from you and putting it into the Excel sheet. So that could be the thread number 1. This is the thread number 1 that basically the interacting with the interactive users. Second thread
could take up the responsibility of computations کہ اگر ایک سیل کے ساتھ جتنے بھی سیل آپ کے لنک اپ ہوئے ہیں جب آپ ایک انٹری کو چینج کریں گے تو آٹومیٹیکلی وہ ساری انٹری چینج ہو جائیں گی. لیٹس پٹ دس ریسپانسبلٹی ٹو another تھریڈ. اور تیسرے تھریڈ کی ریسپانسبلٹی ریمینز دا سیم جو ہم نے لاسٹ ٹائم بات کی تھی کہ یہ پیریوڈیکلی آپ کی جو ایکسل شیٹ ہے اس کو ڈسک پہ سیو کرتا رہے گا. سو ہم اسی ایگزامپل کو with reference to Word بھی کوٹ کر سکتے ہیں اور reference to Excel بھی کوٹ کر سکتے ہیں اور with reference to any other application that deemed compatible with this particular type of diagram. Let's take another example, another application rather. This is a web server application. The web servers میں نے آپ کو بتایا تھا کیا ہوتا ہے. servers سب سے پہلے servers are the machines or the entities that share the resources, that provide the service. That's why they are called servers. اور client جو ہے they request the server to use these resources. تو client service use کرتا ہے اور server جو ہے وہ service provide کرتا ہے. Suppose we have got a model جس میں کہ ہم نے ایک سرور کو امپلیمنٹ کیا ہے یوزنگ تھریڈ. یوزلی ہوتا بھی ایسا ہے کہ ان دی ڈسٹریبیوٹیڈ انوائرمنٹ ہم کیا کرتے ہیں کہ کچھ پروسیسز کریٹ کر دیتے ہیں. کچھ پروسیسز کو ہم کہتے ہیں ڈسپیچر تھریڈ اور دوسرے پروسیس کو کہتے ہیں ورکر تھریڈ. پھر ایک بات اور میں نے آپ کو بتائی تھی کانسیپٹ کیش کا, ویب پیج کیش. کیش کا کانسیپٹ ریمینز دا سیم وٹ ایور وی ہیو ڈسکسڈ جب میں نے سی پی یو کی کیش کی بات کی تھی. یاد ہے آپ کو ہائپر تھریڈنگ کی بات کی تھی جب ہم نے ملٹیپل کورس کی بات کی تھی, ملٹیپل سی پی یوز کی بات کی تھی اور ملٹیپل سی پی یوز کو پرفارمنس کو آپٹیمائز کرنے کے لیے ہم نے کہا تھا کہ اس کے ساتھ جسٹ اٹیچڈ ایک میموری ہوتی ہے جس از ایز فاسٹ ایز دا پروسیسر اور یہ ود ان دی سی پی یو ہوتی ہے جس کو ہم کیش کہتے ہیں. تو کانسیپٹ کیا تھا کہ جو ڈیٹا وچ is very frequently یا immediately required by the CPU to process is placed into the cache. وہی concept extend ہوتا ہے server کے کیس میں where all the pages which have more demand یا which are frequently requested by the client processes, by the client users, those pages are kept into the memory of the computer or that is called the cache pages. Once a request comes in and if the page is available then it is within the memory it is provided, otherwise the page has to be read from the disk. اب یہ ٹاسک کیسے کرتا ہے؟ یہ ٹاسک ایسے کرتا ہے کہ آپ کا جو ڈسپیچر تھریڈ ہے that is connected with the network, that is connected with the نیٹورک. یہ نیٹورک کے ساتھ ہم نے بتایا کہ یہ نیٹورک کے ساتھ کنیکٹڈ ہے. اٹ از ریڈنگ دا ریکویسٹ فرام دا نیٹورک اور نیٹورک پہ سرور کو ریکویسٹ کیا آ سکتی ہے کہ بھئی یہ پیج چاہیے یا وہ پیج چاہیے. اوکے, سو دس is constantly reading the request and once this request is received تو یہ کیا کرتا ہے کہ corresponding ایک کسی ورکر تھریڈ کو جگاتا ہے سوتے ہوئے, یعنی کہ بلاک پروسیس کو ہینڈ اوور کرتا ہے ریکویسٹ کہ بھئی یہ ریکویسٹ آئی ہے اس کو سرو کرو. بلاک پروسیس کیا کرتا ہے, checks that whether the page is available in the cache. If it is available in the cache it dispatches that page and blocks again. اور دوسری صورت میں کیا ہوتا ہے کہ اگر یہ تھریڈ جو ہے ورکر تھریڈ جو ہے فرض کیا کہ اگر وہ پیج نہیں ہے تو یہ کیا کرے گا, یہ ڈسک کا پروسیس انیشیٹ کرے گا ریڈ کرنے کا اور بلاک ہو جائے گا. جب ڈسک کا انٹرپٹ ریسیو ہوگا کہ دا پیج ہیز بین ریڈ فرام دا میموری تو یہ اس پیج کو ریسیو کر کے اٹ از الائیو اگین. الائیو کا مطلب بلاک سے ریڈی اور ریڈی سے رن سٹیٹ میں آنا جو ہم ڈسکس کر چکے لاسٹ لیکچر میں. تو یہ ریڈی سٹیٹ میں آئے گا اور ریڈی سٹیٹ سے پھر یہ رن سٹیٹ میں جائے گا, مینس کہ اس پیج کو ناؤ اٹ از اویلیبل ان دی میموری, اس کو یہ کہ پک کرے گا اور یوزر کو سبمٹ کر دے گا, ٹرانسمٹ کر دے گا اور پھر دوبارہ سے بلاک ہو جائے گا. اوکے, سو لیٹ اس سی دا کوڈ فار کہ یہ والا کام ہوتا کیسے ہے. This is the main loop right side پہ, this is called the dispatcher thread. یہ dispatcher thread جو ہے ایک continuous loop ہے, یہ while true
true کا مطلب ہے کہ true is defined as 1. This is always true. اس کا مطلب ہے کہ اگر کسی لوپ کو ہم نے infinite loop بنانا ہے تو ہم اس کو اس طرح یوز کرتے ہیں while true, یعنی کہ یہ لوپ ہمیشہ چلتا رہے گا unless until you exit from this particular. اس نے exit تو کرنا نہیں کیونکہ dispatcher thread کیا ہوگا, یا تو بلاک ہو رہا ہوگا اور یا یہ کیا کرے گا, it will step number 1 میں get the next request from address of the buffer. فرض کیا کہ کوئی ریکویسٹ نہیں ہے ابھی, تو جیسے ہی نیٹ ورک کے اوپر انٹرنیٹ کے اوپر کوئی ریکویسٹ آتی ہے کسی کلائنٹ کی, تو آپریٹنگ سسٹم جو ہے وہ ڈسپیچر جو کہ بلاک ہوا ہوا اس کے لیے کہ کوئی ریکویسٹ آئے تو مجھے جگا دینا, جیسی وہ ریکویسٹ آئے گی آپریٹنگ سسٹم اس کو جگا دے گا. یہ کیا کرے گا کہ آنے والی ریکویسٹ کو اسٹڈی کرے گا اور اس کے جو ہے جو اس کی ڈیٹیل ہے اس کی وہ اس کی پک کرے گا کہ اوکے یہ پیج اس کو چاہیے اور اس پیج کو اس نے وہ پرووائڈ کرنا ہے اس بفر کے اندر. پھر اس نے کیا کرنا ہے, اس نے ہینڈ اوور کرنی ہے جاب ورکر تھریڈ کو. وہ ورکر تھریڈ جو کہ بلاک ہوا ہے اس کو ان بلاک کرے گا اور اس کو کہے گا پرووائڈ دس سروس. اس کا کام ختم. اب یہ دوبارہ گیٹ نیکسٹ ریکویسٹ, اگر نیکسٹ ریکویسٹ کوئی نہیں آئی, اس نے ریڈ کرنے کی کوشش کی انٹرنیٹ کو, اور جب یہ ایک ایسی فائل کو ریڈ کر رہا ہے جس میں کبھی ڈیٹا نہیں آیا, ایسی پورٹ کو ریڈ کر رہا ہے جس میں ابھی ڈیٹا نہیں آیا, تو کیا ہوگا, یس بلاک ہو جائے گا. جیسے آپ کسی پائپ سے ڈیٹا ریڈ کرنے لگتے ہیں اور ڈیٹا اس میں نہیں ہوتا, وہ بلاک ہو جاتا ہے. ڈسک سے ڈیٹا ریڈ کرتے ہیں, ابھی ڈسک سے ڈیٹا نہیں آیا, پروسیس بلاک ہو جاتا ہے. آپ کی بورڈ سے کسی کریکٹر کو ریڈ کرنا ہے, the character is not available, آپ کا پروسیس بلاک ہو جائے گا. اسی طرح یہ بھی بلاک ہو جائے گا. اوکے, لیٹ اس سی کہ اب یہ ورکر تھریڈ کیسے کام کرتا ہے. دا ورکر تھریڈ ورکس ایگزیکٹلی ان دا سیم وے کہ یہ بھی ایک انڈیفینیٹ لوپ ہے, نان اینڈنگ لوپ ہے. اس لوپ میں کیا کرتا ہے, ویٹ فار دی ورکر. اپنے آپ ہی وہ ویٹ کا مطلب ہے کہ بلاک کر دیا اس نے. ویٹ بیسیکلی ایک سگنل ہے آپریٹنگ سسٹم کو جاتا ہے کہ بھئی جب کوئی میری ریکویسٹ آئے گی مجھے جگا دینا. اور یہ ریکویسٹ کون بھیجے گا, یہ آپ نے دیکھا کہ یہ جو سرور ہے یہ ریکویسٹ بھیجے گا کہ یہ پیج آ گیا, ریکویسٹ آ گئی ہے, اس سرور کو یہ کلائنٹ کو جو ورکر تھریڈ ہے اس ورکر تھریڈ کو جگا دو. مینس کہ اس کو سگنل ملے گا اور یہ لائیو ہو جائے گا. جب یہ لائیو ہوگا تو پہلا کام اس نے کیا کرنا ہے, لک فار دا پیج ان دا کیش اف اٹ از اویلیبل, اف دا پیج از اویلیبل ان دا میموری اور ناٹ. تو یہ اس کو چیک کر رہا ہے اور اس کے بعد ڈیسیژن لینا ہے. اف پیج ناٹ ان دا کیش, ریڈ پیج فرام دا ڈسک. اب ریڈ پیج فرام دا ڈسک کا مطلب کیا ہے, وہی جو میں نے بھی تھوڑی دیر پہلے آپ کو سمجھایا, بلاک. کیونکہ اب ظاہر ہے کہ ڈسک جو اپنا کام کرے گی, جب وہ پیج آئے گا اور وہ پیج جیسی ریڈ ہو کے میموری میں آ جائے گا, اب ڈیپینڈ کرتا ہے کہ کون سا ریڈ آپریشن ہے. اس ریڈ آپریشن سپوز ڈی ایم اے ہے اگر, تو وہ ڈی ایم اے میں نے آپ کو بتایا تھا کہ ڈائریکٹ پیج جب آپ کی میموری میں آ جائے گا, تو جو پیج میموری میں آ جائے گا تو پھر جو یہ بلاک ہوا ہے پروسیس یہ ادھر آ جائے گا اور یہ مینس کہ وہ پیج جو ہے وہ ڈسپیچ کر دے گا. اور اگر پیج, if this is true, if page is not in the cache, no. if the page is in the cache تو اس صورت میں بھی یہ ادھر آئے گا ریٹرن والے پہ اسٹیٹمنٹ پہ, اور پیج جو ہے وہ ریٹرن کر دے گا, اور ریٹرن کرنے کے بعد اٹ ول گو اپ اگین. اور وہ پہلی اسٹیٹمنٹ کیا ہے, ویٹ فار دی ورک, یعنی کہ اپنے آپ کو بلاک کر دے گا. So this is a very good example that can show you how can you code the threads. So before going into the technical details and the complexities, so this could be a very good code to understand the working of a multi-threaded system. آپ نے دیکھا کہ اس ایپلیکیشن میں ہمارے پاس دو طرح کے تھریڈز موجود ہیں اور اس کی اکرنس دو سے بھی زیادہ ہو سکتی ہے. یعنی کہ ورکر تھریڈ جو ہے, جیسے میں اگر پچھلی ایگزامپل میں جاؤں, ڈسپیچر تھریڈ ایک ہے اور ورکر تھریڈ جو ہے یہ ایک سے زیادہ بھی ورکر تھریڈز ہو سکتے ہیں ڈیپینڈنگ اپون کہ آپ نے اس کی فردر امپلیمنٹیشن کیسے کی ہوئی ہے. اوکے, سو ویب سرور ود اے سنگل تھریڈ آف کنٹرول. سپوز اگر آپ یہ امپلیمنٹیشن نہیں کرنا چاہتے, یو ڈونٹ وانٹ ٹو امپلیمنٹ دی ایپلیکیشن ہیونگ ملٹیپل تھریڈس, تو اب آپ کے پاس کیا چوائس ہے؟ Obviously you have got no other choice for the time being, other choice except کہ آپ you just have the single thread of control. اب آپ نے single thread of control, وہ ہمارا typical process ہے having a single thread of control. So in the absence of threads,
web process operate as a single thread. अब process में एक ही thread है. If the page is not there, then the thread is blocked. अब वर्कर थ्रेड तो है नहीं कि ये नया पेज रीड करना शुरू करे. सो द सीपीयू डज नथिंग व्हाइल इट वेट्स फॉर द पेज. अब कोई और एक्टिविटी नहीं है. सीपीयू विल कीप ऑन बिजी वेटिंग, चेक कर रहा है कि भाई ये पेज कब आएगा. जब ये पेज आ जाएगा तो सर्वर कैन हैंडल फ्यू रिक्वेस्ट ऑफ द क्लाइंट. पेज आएगा तो ये उसको डिस्पैच कर देगा. इसका मतलब ये हुआ कि द सर्वर कैन हैंडल फ्यूअर रिक्वेस्ट ऑफ द क्लाइंट एज कंपेयर टू मल्टी थ्रेडेड इंप्लीमेंटेशन. क्योंकि ये अब एक वक्त में एक एप्लीकेशन को जब कंप्लीट करवेगा तो फिर ये दूसरी किसी रिक्वेस्ट को, नॉट एप्लीकेशन रिक्वेस्ट, एक रिक्वेस्ट को जब सर्व करवेगा फिर दूसरी रिक्वेस्ट को कहेगा कि अब आप बताएं कि आपको क्या चाहिए. तो ये लूप के अंदर वन बाय वन एक वक्त में एक रिक्वेस्ट को सर्व कर रहा है. सो विच इज अ वेस्टेज ऑफ द सीपीयू टाइम, स्पेशली कि अगर सीपीयू के पास करने को और कुछ नहीं है. फॉर एग्जांपल, इफ द सीपीयू हैज बीन डेडिकेटेड एज ए वेब सर्वर, सिर्फ इसको वेब सर्वर वाली काम करने के लिए रखा था, और वेब सर्वर में भी ये एक वक्त में एक एप्लीकेशन को पिक करता है. अगर वो पेज हो मेमोरी में तो वेल एंड गुड, इफ द पेज इज नॉट देयर तो ये ब्लॉक हो जाता है. तो इसका मतलब है कि वी आर वेस्टिंग सीपीयू. सो ये थी सेकेंड टाइप ऑफ इंप्लीमेंटेशन ऑफ द वेब सर्वर. लेट अस टॉक अबाउट द थर्ड टाइप ऑफ इंप्लीमेंटेशन ऑफ द वेब सर्वर, जो कि कंप्यूटर साइंस की जबान में वी कॉल इट एज फाइनाइट स्टेट मशीन. वेब सर्वर यूजिंग फाइनाइट स्टेट मशीन. Finite state machine is something कि instead of using a blocking system call, वो सारे का सारा काम जो है वो आप खुद करता है. प्रोसेस क्या करता है कि टेबल मेंटेन करता है, उस टेबल के अंदर वो सारी इंफॉर्मेशन रखता है, और वो ब्लॉकिंग सिस्टम कॉल को एग्जीक्यूट नहीं करता, बल्कि वो अपनी एनवायरनमेंट को सेव करके नेक्स्ट एप्लीकेशन को पिक कर लेता है. कैसे? सो इफ अ पेज इज नॉट देयर, the server switches to another event request, use a non-blocking call. यानी कि जिस अगर पेज नहीं है, बजाय इसके कि वो अब एक नॉन ब्लॉकिंग सिस्टम कॉल करे और डिस से कहे कि मुझे पेज वा कर दो, वो क्या करेगा कि उसको थोड़ी देर के लिए सेव कर देगा और अपने उस टाइम क्वांटम को जाया नहीं करेगा, बल्कि नेक्स्ट रिक्वेस्ट को रीड करेगा. उसको जहां सेव करेगा एनवायरनमेंट में, वो एक टेबल होगा. वैसे ही टेबल है जैसा कि तकरीबन शेड्यूलर अपने पास रखता है. द स्टेट ऑफ द कंप्यूटेशन मस्ट बी सेव्ड एंड रीस्टोर्ड इन द टेबल एवरी टाइम द सर्वर स्विचेस फ्रॉम वन रिक्वेस्ट टू अनदर. जब भी उसने स्विचिंग करनी है, अब क्योंकि वो कर्नल मोड में तो जा नहीं रहा, शेड्यूलर के पास तो जाता नहीं है. क्यों नहीं जाता शेड्यूलर के पास? अगर शेड्यूलर के पास जाएगा, ट्रैप अकर करेगा, टाइम क्वांटम खत्म, और फिर तो जो कुछ करना है शेड्यूलर ने करना है. तो क्या करता है कि अपनी स्टेट को उसके अंदर वो सेव कर देता है, और वो अपने टाइम क्वांटम के हिसाब से अपनी परफॉर्मेंस को ऑप्टिमाइज करता है. द नेक्स्ट इवेंट मे बी अ रिक्वेस्ट फॉर अ न्यू वर्कर और अ रिप्लाई रिसीव्ड थ्रू द इंटरप्ट सिग्नल्स फ्रॉम द डिस्क अबाउट अ प्रीवियस ऑपरेशन. अब ये मैंने आपको बताया था, दो तरह की एक सिस्टम कॉल्स होती है. एक होती है सिस्टम कॉल जिसमें कि वो ब्लॉक हो जाता है. दूसरा ये होता है कि आप एक इंडिपेंडेंट भी एक रिक्वेस्ट सबमिट करते हैं और कहते हैं कि जब ये रिक्वेस्ट फुलफिल हो जाए तो मुझे इंटरप्ट रिसीव हो जाए, और इंटरप्ट के थ्रू आप प्रोग्राम कर रहे होते हैं. तो उसका मतलब ये हुआ कि वो जिस तरह को डिस्क का पेज जो है वो रीड होकर मेमोरी में आ जाएगा, तो वो जो थ्रेड है वो एक सिग्नल भेजेगा. जब वो एक सिग्नल भेजेगा बेसिकली थ्रू एन इंटरप्ट और सिग्नल का कॉम्बिनेशन है. वी विल स्टडी दैट लेटर ऑन इन सब्सिक्वेंट लेक्चर्स. सो इंटरप्ट जब सिग्नल रिसीव होगा तो उसको पता चल जाएगा कि पेज आ गया. नाउ आपका जो टेबल के अंदर उसकी तमाम इंफॉर्मेशन, द होल इंफॉर्मेशन रिगार्डिंग टू दैट पर्टिकुलर एप्लीकेशन इज सेव्ड. सो आइदर इट विल पिक अप द रिक्वेस्ट जिसका कि पेज आ गया है, एंड इट विल पिक अप एंड एग्जीक्यूट दैट, और it is up to your implementation, you can pick up another request. Okay, if it is new work, it is started, otherwise the relevant information is fetched from the table and reply is processed. अब ये टेबल से कौन सी इंफॉर्मेशन फेच कर रहा है? ऑब्वियसली वो जो लास्ट स्टेट थी जब हमने डिस्क से पेज को
रिसीव करने की रिक्वेस्ट सबमिट की थी, वो उस वक्त की हम बात कर रहे हैं। वो तमाम इंफॉर्मेशन हमने सेव की थी, प्रोसेस या थ्रेड से रिलेटेड इंफॉर्मेशन वर सेव्ड इनटू अ टेबल। उस प्रोसेस के रिलेटेड इंफॉर्मेशन को रिट्रीव करेंगे, वो क्या होगा, उस प्रोसेस का प्रोग्राम काउंटर होगा, उस प्रोसेस का स्टैक पॉइंटर होगा। बेसिकली ये दो मेन रजिस्टर्स हैं, जैसे ये दो रजिस्टर्स में से कोई रजिस्टर, दोनों रजिस्टर जो है वो अपडेट होंगे, थ्रेड स्विचिंग जो है वो हो जाएगी। The design where the process information is saved and set of events exchange the state is called finite state machine। समझ में आई बात कि जहां पर आप खुद से ये शेड्यूलर वाला काम करने की कोशिश कर रहे हैं कि किसी प्रोसेस की स्टेट को टेबल में सेव कर रहे हैं और उसके बाद आप अपने इवेंट्स को स्विच कर रहे हैं, एक इवेंट से दूसरे इवेंट में, दूसरे इवेंट से पहले इवेंट में। हमारे बाय द वे इवेंट कौन से हैं? वन इवेंट इज to receive the request, or the second event, simple, to fetch the required data from the disk है। तो तीसरा भी एक इवेंट टू डिस्पैच, लेकिन वो हमने कंबाइन किया हुआ। अब जो दूसरा इवेंट है टू फेच द डेटा फ्रॉम द डिस्क, इसमें ब्लॉक होने का चांस होता है कि इफ द डेटा इज नॉट प्रेजेंट इन द मेमोरी तो ये ब्लॉक होगा क्योंकि डिस्क से आना है, और इफ द डेटा इज प्रेजेंट इन द मेमोरी तो ब्लॉक नहीं होगा। सो इस ब्लॉकिंग को अवॉइड करते हैं हम विद द हेल्प ऑफ अ टेबल, जो कंप्यूटर साइंस की जबान में जिसको फाइनाइट स्टेट मशीन कहते हैं। सो बेसिकली व्हाट वी आर डूइंग, वी आर इम्प्लीमेंटिंग थ्रेड इन अ वेरी हार्ड एंड कॉम्प्लिकेटेड वे। काम हम वही कर रहे हैं जो कि हमने केस 1 में किया था जब हमने मल्टी थ्रेडेड ऑप्शन यूज की थी। ओके, सो We have studied 3 ways to build the server। पहला प्रोसीजर क्या है? थ्रू थ्रेड्स। जब आपके पास मल्टीपल थ्रेड्स हैं तो यू हैव इम्प्लीमेंटेड पैरेललिज्म एंड यू हैव यूज्ड अ ब्लॉकिंग सिस्टम कॉल, थ्रेड नंबर 1, जहां पे हम थ्रेड को ब्लॉक कराते हैं, और बट डिपेंडिंग अपॉन की इम्प्लीमेंटेशन आपने कैसी की। सेकेंड ऑप्शन टू इम्प्लीमेंट द वेब सर्वर इज अ सिंगल थ्रेडेड प्रोसेस। दिस सिंगल थ्रेडेड प्रोसेस जो है That is no parallelism। मैंने आपको बताया कि एक ही प्रोसेस है, अगर वो पेज है तो ठीक है, नहीं तो डिस्क से रीड करेगा और इतनी देर तक वो कोई और काम नहीं करेगा। So there is no parallelism and still we are using a blocking system call। तीसरा मेथड है which is called a finite state mechanism, finite state of implementation, which is again providing parallelism, but in this case there is a non-blocking system call and we are using interrupts। So these are basically the 3 situations through which we can build up a server। So that gives you a very good understanding कि how these threads improves the performance of one particular application। Let us talk about in detail now। अब हमें थोड़ी सी समझ आ गई है I hope के threads के बारे में, तो let's talk about the classical thread model। अब if you just look at to this diagram in this slide, there is an option A and there is an option B। Option A is basically 3 processes, process number 1, this is process 1, this is process 2 and this is process 3, and each process contains a single thread of control। Okay, or these processes are executing in a user space and this is basically the kernel space। अब इस मॉडल को चेंज कैसे किया? in the form of threads। Once we have a multiple threads, so we can have a one process with 3 threads। अभी तो 3 process थे और each one had one thread in the process। इसकी बजाय अगर आप देखें तो आपको सारा कॉन्सेप्ट समझ में आ जाएगा कि now we have got 3 threads। और क्या चीज है कि all the 3 threads are sharing the same address space। all the 3 processes are sharing the same address space। ठीक है, and now we will talk about कि आगे इसकी implementation कैसी होगी। So single thread of control, multiple thread of control, और further ये हम सब कुछ कर क्यों रहे हैं? What are the reasons to use the threads? पहली बात तो ये जो हमने अभी कंक्लूड किया था पिछली एग्जाम्पल को कि ये आपको पैरेललिज्म जो है वेब सर्वर एप्लीकेशन में हमने देखा कि पैरेललिज्म प्रोवाइड करता है विद ब्लॉकिंग सिस्टम कॉल्स। इवन यू यूज अ ब्लॉकिंग सिस्टम कॉल, आप पैरेललिज्म कर सकते हैं, मल्टीपल प्रोसीजर्स को पैरेलल
यूज कर सकते हैं आप बड़े आराम से. Then the threads are faster to create and destroy than the processes. क्यों, मैंने आपको भी बताया, वो फर्दर थोड़ी देर में और भी एक्सप्लेन करेंगे कि जो आप सिंपली प्रोग्राम काउंटर, एड्रेस स्पेस वही है, वेरिएबल वही है, एनवायरनमेंट वही है, बट इज डिफरेंट. प्रोग्राम काउंटर, क्योंकि यू हैव इंस्टेड ऑफ हैविंग वन थ्रेड ऑफ कंट्रोल, यू हैव गॉट मल्टीपल थ्रेड ऑफ कंट्रोल. अब हर थ्रेड का एक थ्रेड ऑफ कंट्रोल है. तो प्रोग्राम काउंटर भी बेसिकली कंट्रोल करता है, प्रोग्राम काउंटर ही रादर कंट्रोल करता है द एग्जीक्यूशन सीक्वेंस को. तो थ्रेड के एग्जीक्यूशन सीक्वेंस जो है दैट इज आल्सो कंट्रोल्ड बाय द प्रोग्राम काउंटर. तो एक तो हमें अपने प्रोग्राम काउंटर को चेंज करना है, अपडेट करना है, और दूसरा हमने स्टैक पॉइंटर को अपडेट करना है. सिंपली ये दो चीजें आप स्वैप करें, बाकी आपको कैश को फ्लश करने की भी जरूरत नहीं है, नए प्रोसीजर को लोड करने की भी जरूरत नहीं है, बिकॉज यू आर ऑलरेडी विद इन द प्रोसेस एड्रेस स्पेस एंड दैट एड्रेस स्पेस इज ऑलरेडी लोडेड देयर एंड दैट इज ऑलरेडी प्रेजेंट. सिंपली आपने अपने फ्लो कंट्रोल को शिफ्ट करना है, और फ्लो कंट्रोल शिफ्ट हो जाता है जब आप अपना प्रोग्राम काउंटर चेंज करते हैं और स्टैक पॉइंटर को अपडेट कर देते हैं. सो इजी प्रोग्रामिंग मॉडल. आई हैव गिवन यू द कोडिंग एग्जांपल्स, नॉट रियली डिफिकल्ट, आप इसको आसानी से प्रोग्राम कर सकते हैं. द प्रोसेस कुड बी स्ट्रक्चर्ड विद, वो जो पहली एग्जांपल थी जिसमें मैंने आपको बताया था कि वर्ड और एक्सेल की फाइल की, जिसमें आप 3 तरह के थ्रेड्स क्रिएट करवें. एक थ्रेड को आप डेडिकेटेड काम असाइन कर दें इनपुट का, एक को काम असाइन कर दें प्रोसेसिंग का, और एक को काम असाइन कर दें आउटपुट का. ये तो 3 काम आसानी से किए जा सकते हैं, वेरी सिंपल. और जस्ट डूइंग दैट वी हैव सीन ऑलरेडी इन द 2 एप्लीकेशंस जो मैंने आपको बताई, वर्ड और एक्सेल की, वी हैव सीन के लॉट ऑफ परफॉर्मेंस इंप्रूवमेंट हम ये करा सकते हैं इस सिस्टम में. सो द प्रोसेसिंग थ्रेड जो है वो अपना काम करता है जो कि नॉर्मल एक थ्रेड कर रहा होता है, लेकिन अगर ये एक सिंगल थ्रेड ऑफ कंट्रोल होगा तो जब इनपुट होगी आउटपुट होगी तो ये बेचारा थ्रेड जो है ना ये ब्लॉक हो जाएगा. इसको ब्लॉक नहीं होना चाहिए, इसके भी हमने उसके मैथ्स प्रपोज कर रहे हैं कि 3 थ्रेड्स हो सकते हैं. ओके, लेट अस गो इन डिटेल कि जब हम थ्रेड टेबल की बात करें या प्रोसेस टेबल की बात करें तो व्हाट आर द एंट्रीज विच आर process specific and what are the entries which are thread specific. तो पहले हम इसकी बात कर लेते हैं. प्रोसेस peer process items, एड्रेस स्पेस, जाहिर है कि एड्रेस स्पेस पूरे प्रोसेस की होती है, तो यू हैव गॉट वन सिंगल एड्रेस स्पेस. ग्लोबल वेरिएबल्स आर commonly shared by all threads, by all threads. फॉर द टाइम बिंग आप कह रहे हैं एंड ऑफ द लेक्चर, ये शायद नेक्स्ट लेक्चर में मैं इसके ऊपर फर्दर बात करूंगा. ओपन फाइल, एक थ्रेड ने फाइल ओपन की, हमने काम असाइन ही कुछ इस तरह किया है, वी हैव ऑलरेडी टॉक्ड अबाउट इट, कि डेडिकेट वन थ्रेड टू रीड द फाइल एंड डेडिकेट वन थ्रेड टू राइट द फाइल, यानी कि कीबोर्ड से एक फाइल रीड कर रही है और एक जो है डिस्क के ऊपर राइट कर रही है. तो बेसिकली ये क्या है, ये रीडिंग अ फाइल एंड राइटिंग अ फाइल, क्योंकि जो एब्स्ट्रैक्शन है ऑपरेटिंग सिस्टम की उसमें किसी आईओ डिवाइस को हैंडल करना ऐसे ही है कि फाइल को रीड करना और फाइल को राइट करना. सो अगर एक प्रोसेस ने फाइल को ओपन किया है तो सर्टेनली दैट प्रोसेस जो है शुड अलाउ, दैट थ्रेड शुड अलाउ अदर थ्रेड्स टू रीड दैट फाइल. ऐसी सूरत में ओपन फाइल जो है शुड बी शेयर्ड. फिर चाइल्ड प्रोसेस है, इसकी बात थोड़ी देर में करेंगे. पेंडिंग अलार्म है, हर प्रोसेस जो है वो एक अलार्म सेट कर सकता है जो कि एक प्रोसेस के लिए एक ही अलार्म होगा, क्योंकि देयर इज नो वे कि ऑपरेटिंग सिस्टम जो है वो थ्रेड्स के लिए अलार्म को सेट कर सके. अगर कोई थ्रेड जब कोई अलार्म लगाता है तो बेसिकली वो अलार्म उस प्रोसेस की आइडेंटिफिकेशन के साथ सेव होता है. ये भी एक इशू है जो कि एंड ऑफ दिस चैप्टर या एंड ऑफ दिस टॉपिक वी विल टॉक अबाउट इट. Then accounting information and some basic information which are related with the processes. Threads में क्या है, मैंने आपको बताया थ्रेड में 2 चीजें तो बहुत बेसिक है. कौन कौन सी? प्रोग्राम काउंटर एंड स्टैक पॉइंटर.
اور پھر جب آپ ایک دفعہ اس فلو میں آتے ہیں اور پروگرام کاؤنٹر جب انسٹرکشن کو لوڈ کرتا ہے تو آبویسلی جو کہ سی پی یو کے رجسٹرز ہیں وہ بھی آٹومیٹکلی اپڈیٹ ہو جاتے ہیں, ان کو بھی آپ لوڈ کر دیتے ہیں. اور اگر ایک انسٹرکشن ہو جس کی مدد سے یو کین کوئکلی چینج اوور سیو دی کانٹینٹس آف دا رجسٹر اینڈ لوڈ دا کانٹینٹ آف دا رجسٹر, یہ پروسیس بہت ہی فاسٹ ہو جائے گا. تو کانٹیکسٹ سوئچنگ جو ہے وہ اور بھی زیادہ فاسٹ ہو جائے گی. نیکسٹ از دی اسٹیٹ. پروسیس کی اسٹیٹ ہوتی ہے, ڈو یو ریمبر دیٹ؟ کتنی ہوتی ہیں؟ دیر آر 3 اسٹیٹس. کون کون سی؟ نمبر 1 رن اسٹیٹ, یاد آیا؟ نمبر 2 ریڈی اسٹیٹ, نمبر 3 بلاک اسٹیٹ. تو بھئی وہ اس کی 3 اسٹیٹس بتاتی ہے, تو سملرلی تھریڈ کی بھی تو اسٹیٹس ہوں گی نا. کون سا تھریڈ رننگ پوزیشن میں ہے, کون سا تھریڈ بلاک ہے, کون سا تھریڈ جو ہے ریڈی اسٹیٹ میں ہے. آئی کم بیک ٹو دس. سو دس از بیسیکلی دی ریلیونٹ انفارمیشن وچ از ریلیٹڈ ٹو دی تھریڈس. بہت لمیٹڈ انفارمیشن ہے, دیٹس وائی ہم کہتے ہیں کہ تھریڈ سوئچنگ از ویری فاسٹ. سو آل دا تھریڈز شیئر دا سیم ایڈریس اسپیس. ون تھریڈ کین ریڈ, رائٹ اور ایون وائپ آؤٹ این ادر تھریڈ اسٹیک. اب جب یہ تھریڈ شیئر کر رہے ہیں, سارے ڈیٹا کو شیئر کر رہے ہیں, اوپن فائلز کو شیئر کر رہے ہیں, اسٹیک کو شیئر کر رہے ہیں, تو دیر از اے چانس کہ ایسی پرابلم ہو سکتی ہے. سو اس کو پروٹیکٹ نہیں کیا جا سکتا. دیر از نو پروٹیکشن بٹوین تھریڈس بیکاز نمبر 1 اٹ از امپاسبل. Why it is impossible? Obviously آپریٹنگ سسٹم جو ہے اس کے پاس کوئی ایسا میکینزم نہیں ہے کہ وہ ود ان دا پروسیس, اگر وہ پروسیس کے اندر انٹرفیئر کرنے کی پوزیشن میں ہوگا تو پھر وہ اس کو ایک پروسیس بنا دے گا. بیکاز every entity for the operating system is a process. آپ کو یاد ہے میں نے فرسٹ لیکچر میں آپ سے کہا تھا یا سیکنڈ لیکچر میں کہ جب ملٹی پروگرامنگ کا کانسیپٹ آیا تھا کہ ملٹیپل پروسیسز ور لوڈیڈ انٹو دا میموری آف دا کمپیوٹر ویئر دا سی پی یو شفٹ فرام ون پروسیس ٹو ادر پروسیس. ایک پروسیس سے سی پی یو لیا, دوسرے کو دیا, دوسرے سے لیا, تیسرے کو دیا. تو یہ اس وقت پاسبل تھا جب 3, 4, 5 پروسیسز یا مور دین ون پروسیسز ور پلیسڈ ان دا میموری. تو میں نے اس وقت آپ کو ایک بات کہی تھی کہ دس واز اونلی پاسبل جب کہ پروٹیکشن ہارڈ ویئر جو ہے وہ اویلیبل ہو گیا تاکہ ایک پروسیس جو ہے دوسرے پروسیس کے ساتھ انٹرفیئر نہ کرے. تو پہلی بات یہ ہے کہ اٹ از ناٹ پاسبل, کیونکہ پھر وہ باؤنڈری رہے گی نہیں اور آپ کو باؤنڈری رکھنی بھی نہیں ہے, لہذا ہم اس کی بات نہیں کریں گے پروٹیکشن کی. اور پوائنٹ نمبر 2, اٹ شوڈ ناٹ بی نیسسری, ضرورت بھی نہیں ہے. کیوں؟ اٹس اے ویری بیسک کوشچن, کیوں ضرورت نہیں ہے؟ The answer is very simple. دیکھیں جو پروسیسز ہیں that might belong to multiple parties, multiple users. ایک یوزر کے نہیں ہو سکتے, ملٹیپل یوزرز کے ہوتے ہیں پروسیسز. They might be hostile with other processes. کیوں؟ کیونکہ انہوں نے they have to share the resources. They have to compete with each other to get the time of the CPU. They have to compete with each other to catch hold of a hard disk, to catch hold of a printer. So they have to compete with each other. They are competitors of each other. And if they are competitors, then they could be dangerous for each other. They could harm the each other processes data, or they could steal the data from one process, might steal the data from another process. لیکن threads میں ایسا نہیں ہے. The threads belongs to a single user. اس کی اونرشپ ایک پروسیس ہے, ایک یوزر ہے. سو اگر وہ ایک پروسیس ہے, ایک یوزر ہے, تو obviously the user has created the processes to cooperate with each other, to coordinate with each other, to optimize the performance of each other, جو کہ ہم نے بات کی تھی شروع میں 3 تھریڈ بنانے کی. تو اس کا مطلب یہ ہوا کہ since the owner is one and the objectives are very much clear, therefore it is not necessary. So we can say that threads are like processes, as I have already said that thread we should have their 3 running state, 3 states, run, ready and block. اور اس کی transaction جو ہے a thread having the CPU and currently executing the procedure is in the run state.
the thread that has all the resources except CPU is in the ready state, and the thread waiting for some event to occur or waiting for some device to provide the data, then this thread is blocked. اور ان کی ٹرانزیکشن بالکل ویسے ہی ہیں that we have already studied the transaction of processes between their three states. So the threads share the CPU time quantum allocated to their process. یہ سب سے امپورٹنٹ بات ہے جو کہ آپ کو سمجھنی ہے کہ جو ٹائم کوانٹم ہے سی پی یو کا وہ بھی تو ایک ریسورس ہے نا. جو ٹائم ہے وہ is allocated to a process, not a thread. وہ جو کوانٹم ایک پروسیس کو ایلوکیٹ ہوتا ہے ٹائم کا, دیٹ کوانٹم آف لیٹس سے 100 ملی سیکنڈز اور 50 ملی سیکنڈ از شیئرڈ امنگ دا پروسیسز. وہ جو کوٹا آتا ہے وہاں سے ٹائم کا, دیٹ از شیئرڈ امنگ آل دا پروسیسز. اور ہم یہ چاہتے ہیں کہ یہ کوٹا فلی کنزیوم ہو جائے. اگر کوئی ایک پروسیس جو ہے وہ فوری طور پر کوٹا ملتے ہی ریڈ سسٹم کال کروے تو وہ بلاک ہو جائے گا. کوٹا کے 49 ملی سیکنڈز اور 48 ملی سیکنڈز will be lost. بٹ if you have a multiple threads تو پھر آپ کیا کریں گے, انٹیلیجنٹلی اس کو ہینڈل کریں گے. ریڈ سسٹم کال جو ہے وہ اوائڈ کرے گا بلاکنگ سسٹم کال کو, اور پھر کیا ہوگا کہ آپ باقی کے 48 جو ملی سیکنڈز ہیں وہ ایگزیکیوٹیبل اور ریڈی تھریڈز کے درمیان ڈسٹریبیوٹ کریں گے ان آرڈر ٹو یوٹیلائز یور کوٹا. اور یہ کوٹا کی یوٹیلائزیشن ہی فل یوٹیلائزیشن آف allotted ٹائم کوانٹم, میرا خیال یہی ہے پرسنلی, میں جو سمجھ ہے مجھے اس کی, دیٹ از دی reason to have the threads, تاکہ آپ اس کے ٹائم کو optimally utilize کر سکیں. Then each thread should have their own stack. یہ بھی ضروری ہے, میں نے ایک دفعہ اس کا بھی آپ کو بتایا بھی ہے کہ کیوں ضروری ہے. Let's talk about تھوڑا سا اور اس کو ایکسپلور کرتے ہیں اور کھولتے ہیں اس بات کو کہ اسٹیک کے اندر کیا ہوتا ہے. The frames for unreturned procedure calls. اگر آپ نے میرا پچھلا کورس پڑھا ہے انٹروڈکشن ٹو کمپیوٹر پروگرامنگ, میں نے وہاں بڑی ڈیٹیل سے ایکسپلین کیا تھا اسٹیک پروسیجر کو اور ریٹرن ایڈریسز کو کہ وہ کیسے سیو ہوتے ہیں. وہاں پہ میں نے صرف ریٹرن ایڈریس کی بات کی تھی. بٹ ٹوڈے آئی ٹاک اباؤٹ کہ all the local variables, all the automatic variables and the return address of one particular procedure is saved when a procedure call to some other procedure. پھر B procedure call کرتا ہے C procedure کو تو وہ B کا ایڈریس ریٹرن ایڈریس سیو ہو جاتا ہے. C کال کرتا ہے D کو تو C کے ویریبلز اور C کا ریٹرن ایڈریس سیو ہو جاتا ہے. تو بیسیکلی اٹ مینٹینز اے ہسٹری آف کالنگ یا ہسٹری آف دا سیکوینس آف کالنگ دی پروسیجرز. So what will happen جب کہ D نے ریٹرن کرنا ہے تو کنٹرول کہاں جائے, A پہ جائے, B پہ جائے, C پہ جائے. تو کنٹرول اسٹیک کو انسٹیک کریں گے, لاسٹ ان فرسٹ آؤٹ. لاسٹ میں سب سے ٹاپ پہ کیا تھا, C نے کال کیا تھا D کو, therefore انسٹیک کریں گے, the control will come back to C. When C will use a return statement, اسٹیک کو آپ انسٹیک کریں گے, اس کے ویریبلز بھی واپس آ جائیں گے اور کنٹرول کس کا آئے گا, B کا, کیونکہ B نے C کو کال کیا تھا. اور جب B ریٹرن اسٹیٹمنٹ ایگزیکیوٹ کرے گا تو پھر یہ کہاں سے آیا تھا, X سے آیا تھا, Y سے آیا تھا, Z سے آیا تھا, نہیں یہ A سے آیا تھا. کیسے پتا چلا کہ ہم نے اسٹیک کو انسٹیک کیا, ریٹرن ایڈریس ہمارے پاس آ گیا, وہ ریٹرن ایڈریس A کی نیکسٹ انسٹرکشن ٹو بی ایگزیکیوٹڈ وہ ہے. اور نہ صرف یہ کہ ریٹرن ایڈریس آیا بلکہ پروسیجرز بھی آئے. تو سیم ایگزامپل میں نے یہاں پہ کوٹ کی ہے کہ if a procedure X calls procedure Y and Y calls procedure Z, then while Z is executing, the frames of X and Y will be on the stack. یہاں ایک چھوٹی سی مسٹیک ہے آپ کی بک میں, اس نے کہا ہے کہ Z کا بھی ایڈریس جو ہے وہ اسٹیک پر ہوگا. نہیں, وہ ایک مسٹیک ہے, Z کا نہیں ہوگا کیونکہ Z تو ایگزیکیوٹ ہو رہا ہے نا, اس کا تو کانسٹنٹ بھی پروگرام کاؤنٹر بھی اپڈیٹ ہو رہا ہے, ویریبلز بھی اپڈیٹ ہو رہے ہیں, وہ تو پروسیسنگ ہو رہی ہے. تو بیسیکلی اس کے اندر ہسٹری ہوتی ہے, گوئنگ بیک ہسٹری, کہ کس سیکوینس سے آئے تھے, کہاں واپس جانا ہے. اوکے, سو دیٹ از دی ورکنگ. اور آپ نے دیکھا کہ تھریڈ کی ورکنگ جو ہے, کیونکہ یہ پروگرام کاؤنٹر یوز کرتی ہے, اسٹیک کو یوز کرتا ہے, تو تھریڈز بھی ایسے ہی پروسیس کرتے ہیں, ایسے ہی کنٹریبیوٹ کرتے ہیں, ایسے ہی پرفارم کرتے ہیں جیسا کہ آپ کے پروسیسز کرتے ہیں. یہ اس کی ایگزامپل ہے. اگر آپ دیکھیں تو یہ ہم نے اس کے اندر شو کیا ہے تھریڈ اسٹیک. ہر تھریڈ کا ایک اسٹیک ہے. اوکے,
یہ جو ہم نے بات کی تھی. اور پھر یہ ہر تھریڈ اپنا ہے تو اس کا ایک اپنا پی سی بی ہوگا جو کہ اس سیکوینس کو بتائے گا کہ نیکسٹ انسٹرکشن ٹو بی ایگزیکیوٹیڈ. تو ایک پروگرام کاؤنٹر یہاں پر جو کہ اس فلو کو بتاتا ہے کہ ایڈریس اسپیس تو ساری ہے, تو ساری ایڈریس اسپیس ہے, اس ساری ایڈریس اسپیس میں کون سی انسٹرکشن پک کرنی ہے, یہ انسٹرکشن پک کرنی ہے, یہ سیکوینس پک کرنا ہے, یہ سیکوینس پک کرنا ہے. ٹھیک, دس از دی جاب آف دی پروگرام کاؤنٹر. اور لیٹس سی نیکسٹ, ہاؤ ڈو تھریڈز ورک. یہ تھریڈ کام کیسے کرتے ہیں, تھوڑا سا تو میں نے آپ کو ایک دکھایا تھا کوڈ, لیکن وہ جو تھا کوڈ وہ ڈفرینٹ تھا. اب ہم اس کو یوز کریں گے کہ اسپیشل لائبریری پروسیجر یوز کریں گے. سو ایگزیکیوشن اسٹارٹ ود ون تھریڈ in a process that creates new threads. کہ آپ کا پروسیس سٹارٹ ہوا, اس پروسیس نے فردر سٹارٹ میں ایک کنٹرول مل گیا, اس نے فردر تھریڈز کریٹ کر لیے, اور فردر تھریڈ جب ہم کریٹ کریں گے تو میں آپ کو بتاؤں گا ہر تھریڈ کے ساتھ ہم ایک پروسیجر کو ایسوسیٹ کر سکتے ہیں یا ایک سے زیادہ پروسیجرز کو ایسوسیٹ کر سکتے ہیں. So that's the way the threads work. So basically there is a library, there is a runtime library of the threads that contain all the procedures and some controlling procedures that maintain these threads. So the thread contain بیسیکلی اب ہمیں ہر تھریڈ کی آئیڈینٹیفیکیشن چاہیے, اس کا نام چاہیے یا اس کا جس طرح پروسیس آئیڈینٹیفائر ہوتا ہے, سملرلی وی نیڈ اے تھریڈ آئیڈینٹیفائر کہ what is the thread identifier, then the set of registers, we have already talked about it, then the attributes. Attributes are basically some related information for the thread. For the time being, جو attribute I can explain and quote here is the procedure. جو آپ ایک تھریڈ یو آر کریٹنگ, یو آر ایسوسیٹنگ دا نیم آف دا پروسیجر کہ جب یہ تھریڈ آئے گا تو اس تھریڈ نے اس پروسیجر کو ایگزیکیوٹ کرنا ہے, تو دا پروسیجر کوڈ بی ون آف دی ایٹریبیوٹ. اگر موقع ملا تو آئی ول ٹاک اباؤٹ سم مور ایٹریبیوٹس آلسو اور شو یو سم ایگزامپلز آف سم ایڈیشنل ایٹریبیوٹس ایز ویل. سو دی رن ٹائم لائبریری should have the procedure thread create that takes a parameter indicating what procedure it has to run and return thread identifier. دو کام جو کہ آپ دونوں کو یہ ایٹریبیوٹ کہہ سکتے ہیں, ایک یہ کہ تھریڈ جو ہے اس کے ساتھ ایسوسیٹڈ پروسیجر کیا ہے, what procedure it has to execute, and once you create a thread, جس طرح آپ پروسیس کریٹ کرتے تھے تو اس پروسیس کا آئیڈینٹیفیکیشن نمبر ملتا تھا, آئیڈینٹیفیکیشن کوڈ ملتا تھا, اسی طرح آپ کو it returns the thread identifier جو کہ کالنگ پروسیجر کو واپس کرتا ہے. تھریڈ ایگزٹ causes a thread to exit and disappear. جب ایک تھریڈ کی ضرورت نہیں ہوتی فردر تو وہ بجائے اپنے آپ کو بلاک کرنے کے وہ ایگزٹ کر دیتا ہے. ایگزٹ کا مطلب ہے کہ اٹ از نو لانگر شیڈولیبل, فنش, ختم ہو گیا, اب اگر چاہیے تو آپ کو دوبارہ کریٹ کرنا پڑے گا. تھریڈ جوائن از سم تھنگ ویری انٹرسٹنگ کہ one thread is waiting for the other thread to complete its task. یا یہ سنکرونائز کرتے ہیں, ایک تھریڈ دوسرے تھریڈ کے ساتھ سنکرونائز کیسے کرتا ہے, فار ایگزامپل کہ it causes a thread to block until another thread finish its work. تو یہ ایک فیسلٹی ہے جو کہ رن ٹائم لائبریری میں ایز اے فارم آف دی سسٹم کال کہہ رہے ہیں یا اس کی لائبریری کی رن ٹائم پروسیجر از اویلیبل دیٹ پرووائڈ دس تھریڈ جوائن فیسلٹی. تھریڈ ییلڈ another facility that is voluntarily gives up the CPU to let another thread to run. اب آپ کے رن ٹائم سسٹم کے پاس شیڈولر کی طرح کا کنٹرول نہیں ہوتا کہ جناب ایک چلتے ہوئے پروسیس کو سٹاپ کرے اور اس کے بعد اس سے سی پی یو لے اور دوسرے پروسیس کو دے دے. تو اب اس کے پاس سی پی یو آنے کے دو تین طریقے ہیں. ایک تو یہ کہ وہ اپنے آپ کو بلاک کرنے کی کوشش کرے, تب یہ جمپ ان کر کے آ سکتا ہے. سیکنڈ وے از کہ تھریڈ جوائن جو ہے وہ خود سے وہ پروسیجر جو ہے وہ بلاک ہو جائے, تھریڈ بلاک ہو جائے, ویٹنگ فار دا ادر پروسیجر ٹو اینڈ یا ویٹنگ فار دی ادر تھریڈ ٹو اینڈ. اور تیسرا کہ تھریڈ والنٹریلی give up کرے سی پی یو کو کہ I have now sufficient of execution, I would like to hand over the time quantum or the CPU to some other threads for its useful utilization. So these are certain procedures. لیکن اس کے علاوہ
रन टाइम लाइब्रेरी सिस्टम जो है, जो कि थ्रेड्स को मैनेज कर रहा है, उसके पास ऐसा कोई मैकेनिज्म नहीं है टू कॉन्टेक्स्ट स्विच द सीपीयू फ्रॉम वन थ्रेड टू अदर थ्रेड. These are the procedures that we propose to have in a library, in a runtime library. But what IEEE has done, IEEE has standardized the Unix procedures, जिसको हम कहते हैं POSIX. So the POSIX threads means कि IEEE has standardized, जिससे मैंने आपको कहा था सिस्टम कॉल को स्टैंडर्डाइज किया है, इसी तरह POSIX ने थ्रेड्स कॉल को भी स्टैंडर्डाइज कर दिया है. और वो these are the same call, but these are the call which are standardized by the IEEE. So pthread create वही है जो मैंने I've just talked about it. Pthread exit is the same, we have discussed. Pthread join is the same. Pthread yield is the same. But there are two more, although there are around 50 procedures, but in this particular slide we have introduced two more. One is pthread attribute init that create and initializes a thread attribute structure. Thread attribute structure is a structure that maintains the information of a thread. जिसमें एक दो examples मैंने आपको बताई भी हैं. Next is the thread attribute destroy. वो स्ट्रक्चर क्रिएट नहीं कर रहा, बेसिकली वो स्ट्रक्चर जो है उसको यूज करता है, एग्जिस्टिंग स्ट्रक्चर को, उसमें डेटा डालता है, इट कम्स टू लाइफ. It can be destroyed at any time. The thread could simply use this attribute by destroying the structure. इससे मतलब ये नहीं है कि structure destroy हो जाता है, जो उसके साथ attached memory है is returned back to the operating system. And if required, it can always use the thread attribute in it. उसको दोबारा initialize करने में वो memory chunk आपको दोबारा मिल जाएगा. So that is the way of the optimization of the memory utilized by the threads. So अब हम thread create, thread exit and thread join yield की बजाय we will put a P with that so that के we will confirm that कि जो हम library use कर रहे हैं, this is the standardized library by the POSIX standards. Let us see this very interesting example. अगर आप इस example पे concentrate करें तो this is pthread, जहाँ पे this is the help file of the POSIX where this structure defined है. अगर यहाँ मैं देखूँगा ये structure कहीं use हो रहा है, ये रहा pthread underscore tree. This is the structure जो कि thread structure की जो हम बात कर रहे हैं. This structure is defined here in this header file. Then this process basically creates 10 threads. इस example में आप 10 threads create करेंगे और हर thread जो है will do nothing but कि वो क्या करेगा, एक प्रोसीजर होगा और एक ही प्रोसीजर हम सबको अलाउ करेंगे कि वो उस प्रोसीजर को रन करे. प्रोसीजर क्या है कि इट विल प्रिंट आउट कि हेलो वर्ल्ड की एक स्टेटमेंट लिखेगा और अपनी आइडेंटिफिकेशन बताएगा. ओके, सो दिस इज बेसिकली अ प्रोसीजर printf hello world greeting from the thread and this is वो थ्रेड का आईडी जो कि ये प्रोसीजर ने यहाँ पर रिसीव किया. और आफ्टर डूइंग दैट द pthread exit. ओके, अपने आप को डिस्ट्रॉय कर दिया इसने. ठीक है, नो मोर शेड्यूलेबल. तो थ्रेड नंबर फॉर एग्जांपल 6 आया, उसने मैसेज दिया और अपने आप को खत्म किया. थ्रेड नंबर 6 इज नो मोर अवेलेबल. सो दिस इज द मेन लूप. मैंने आपको क्या कहा था, स्टार्ट में देयर इज अ वन मेन थ्रेड जिसको कि आप मेन भी कह सकते हैं. आपको पता है सी लैंग्वेज के अंदर जो जिस प्रोसीजर को कंट्रोल ट्रांसफर होता है उस प्रोसीजर को क्या कहते हैं, उसको मेन कहते हैं. तो हम ये अज्यूम कर लेते हैं कि दिस मेन इज द मेन थ्रेड दैट रिसीव्स द कंट्रोल व्हेन दिस प्रोसेस इज एग्जीक्यूटेड. सो व्हाट विल हैपन हियर, here it has defined an array pthread structure of an array for 10 threads that you have defined. Then there is an init status, for loop for creating 0 to 9. आप नंबर ऑफ थ्रेड्स हमने ऊपर डिफाइन किया था 10, तो ये 0 से 10 तक चलेगा, 0 से 9 तक चलेगा बिकॉज लेस देन 10 i plus i plus plus. प्रिंट, ये मैसेज प्रिंट करेगा सो दैट यू कुड डिस्टिंग्विश के वेदर यू आर इन द मेन थ्रेड में है आप या आप क्रिएटेड चाइल्ड थ्रेड के अंदर है. सो द मेन इज हेयर क्रिएटिंग थ्रेड नंबर दिस. यहाँ से आपको पता चलेगा कि मेन प्रोग्राम ने इस थ्रेड को क्रिएट किया. एंड दिस इज द pthread create कमांड. इस कमांड को अगर आप गौर से देखें, इट रिटर्न्स द
attribute. Attribute kya hai? If it is successful, then it is 0, otherwise it returns some error message. pthread create takes the argument. ये thread structure जो उसने बनाया था, thread structure जो है, so that contains the address of the thread that is created. Then another parameter null. Then print hello world. This is the name of the procedure that the thread should execute. और ये procedure कहाँ है? ये this procedure is here. ये रहा. ये इसकी prototype declaration है इसकी. ठीक है? This is the procedure. तो आपने कहा कि भाई जब ये thread आपने create किया है, जब तुम जिंदा होगे, जब तुम create होगे, तो ये वाला procedure execute करना. यहाँ पे आप कोई सा भी procedure, एक नया अपना procedure बना दे, वो उस procedure के, उस thread के नाम के आगे लिख दें, तो that procedure जो है will be executed. Okay. This is the parameter जो कि हमने इसको pass on करना है. This is the standard of thread create. इसको हम signature भी कहते हैं, अगर आपको याद हो last course जो आपने पढ़ा था. Okay. If this is not equal to 0, इसका मतलब ये हुआ कि वो thread create नहीं हुआ. आप यहाँ पे एक error message print करेंगे और main thread को exit कर देंगे. ठीक है कि कोई एरर अकर हो गई और थ्रेड हैज नॉट बीन क्रिएटेड. सो डियर यूजर्स, वी हैव सीन कि हाउ दिस थ्रेड्स कुड बी क्रिएटेड, कि आपके पास कंट्रोल ट्रांसफर हुआ. वंस यू रिसीव द कंट्रोल, आप मेन के अंदर कंट्रोल आया, मेन ने 10 थ्रेड्स बनाए और आप चाहे तो हर थ्रेड के साथ एक डिफरेंट प्रोसीजर अटैच कर सकते हैं. और हर थ्रेड के साथ आप अगर एक प्रोसीजर इज नॉट लॉजिकल, लेकिन इन ऑर्डर टू डेमोन्स्ट्रेट कि हाउ डज इट वर्क, दिस प्रोसीजर कुड बी सीन दैट. और अगर आप इसको यूनिक्स के एनवायरनमेंट में ट्राई आउट करें तो आई एश्योर यू इट विल वर्क. Implementing threads. That's a very important topic that we need to discuss, के where to implement the threads. किस जगह पर उसको implement करें? Should we implement it into the user space or should we implement into the kernel space? दो options है हमारे पास, कि implementation of thread in user space और दूसरा implementation of thread in kernel space. Choice is moderately controversial. जब हम एक की बात करेंगे तो उसकी हमको डिसएडवांटेजेस नजर आएंगी और दूसरे की एडवांटेज नजर आएंगी. जब दूसरे की बात करेंगे तो वी माइट फाइंड के the other one might have the better option and the implementation could avoid the certain problems. But when you avoid certain problem, then you have to face some other problem. So it is a debatable issue, but we will talk about it in detail. अब if you like to see, अगर यहाँ पे आप देखें कि ये the A part where the threads are implemented in the user space, इसमें क्या है कि every process, जब आप उस process को क्या करते हैं जो इसका पार्ट बन जाए, डू यू नो द आंसर? ये इसका पार्ट कैसे बनेगा? यस, रन टाइम लाइब्रेरी को लिंक करेंगे. जब आप रन टाइम लाइब्रेरी को लिंक करेंगे तो ये रन टाइम लाइब्रेरी आपकी प्रोसेस की एड्रेस स्पेस का पार्ट बन जाएगा. Okay, so you need basically a thread table here. This thread table contains the information, वो जो मैंने पिछली स्लाइड्स में राइट साइड वाले टेबल की राइट साइड वाले कॉलम में दिखाया था, जिसमें मैंने क्या क्या बताया था आपको कि प्रोग्राम काउंटर और रजिस्टर्स और स्टैक पॉइंटर और स्टेट. तो बेसिकली ये जो थ्रेड टेबल है that is needed to save this type of information, क्योंकि जब थ्रेड स्विचिंग करेंगे तो आपको इसको सेव करना होगा. दूसरे केस में आप देखें तो यहाँ पर जो है आपका प्रोसेस डज नॉट कंटेन दिस रन टाइम लाइब्रेरी. अब अगर ये रन टाइम लाइब्रेरी आपको नहीं चाहिए, इसका मतलब ये हुआ कि आपका ऑपरेटिंग सिस्टम इज एजुकेटेड, जो कि प्रोसेस टेबल के साथ साथ थ्रेड टेबल भी मेंटेन कर रहा है. यहां पर ऑपरेटिंग सिस्टम को नहीं पता कि थ्रेड्स मेंटेन हो रहे हैं, क्योंकि यू आर इंप्लीमेंटिंग थ्रेड इन द यूजर स्पेस बाय एडिंग दिस रन टाइम लाइब्रेरी. आप इसकी इंप्लीमेंटेशन अपने हाथ में भी है, बट हियर यू एक्सपेक्ट कि ऑपरेटिंग सिस्टम नोज अबाउट द थ्रेड्स एंड ऑपरेटिंग सिस्टम इंप्लीमेंट द थ्रेड. इफ द ऑपरेटिंग सिस्टम इज रिक्वायर्ड टू इंप्लीमेंट द थ्रेड, then the operating system is bound to provide some location
into the very critical area, and this location you will save the details of the threads, which is called thread table. So let's talk about the implementation of thread in user space. So it can be implemented on an operating system that does not support the threads. आपको ऑपरेटिंग सिस्टम में कोई खास चेंजेस करने की ज़रूरत नहीं है, क्योंकि कर्नल को पता ही नहीं है कि थ्रेड्स आपने यूज़ करने हैं. ऐसी सूरत में हमने कैसे करना है, इसे किस तरह इंप्लीमेंट करना है? द थ्रेड्स आर इंप्लीमेंटेड बाय अ लाइब्रेरी प्रोसीजर्स कॉल्ड रन टाइम लाइब्रेरी. इस रन टाइम लाइब्रेरी में वो तमाम प्रोसीजर्स होंगे, थ्रेड क्रिएट, थ्रेड एग्जिट, थ्रेड ज्वाइन, थ्रेड यील्ड, थ्रेड एट्रीब्यूट, प्लस switching, taking over the CPU from one thread and handing it over to the other. ये मैनेजमेंट के भी कुछ प्रोसीजर्स होंगे और थ्रेड की हैंडलिंग के भी प्रोसीजर्स होंगे. और इसको अगर हम POSIX एनवायरनमेंट में चले जाएं तो वो P thread create और P thread exit, वो सारे के सारे हमारे पास प्रोसीजर्स that should be the part of our runtime library. So the process need its own private thread table containing threads, program counter, stack pointer, register, state, so on. ये वही चीजें हैं जो मैंने भी थोड़ी देर पहले एक्सप्लेन की थी. Information used and managed by RTL. RTL क्या है? Run Time Library, जिसकी मदद से हम threads की implementation कर रहे हैं. Now the context switching takes place either a thread execute, thread exit, or call thread yield voluntarily, या आप कह सकते हैं thread join. थ्रेड ज्वाइन भी बेसिकली उसकी जो लास्ट स्टेटमेंट होगी वो थ्रेड एग्जिट ही होगी, क्योंकि थ्रेड एग्जिट ऑटोमेटिकली रिजल्ट करेगा, कंट्रोल थ्रेड ज्वाइन को देगा, जो कि प्रोसेस विच इज ब्लॉक्ड फॉर दैट पर्टिकुलर. और if there nothing thread is blocked waiting for a thread to exit, then the control is with RTL, and the RTL can decide which thread should receive the CPU. दूसरा तरीका हमने बताया कि voluntarily a thread might decide to hand over the CPU to RTL so that it could be handed over to some other thread. Advantages of implementing threads in user space. If thread blocks and control is still retained by RTL, big question mark. The control is still retained by RTL and not transferred to the kernel, then RTL saves the thread information into the table and picks up the new thread to run. बस एक छोटा सा ही काम है कि किसी तरह कंट्रोल जो है वो कर्नल के पास ना जाए. ट्रैप अगर हो गया then the control will go to the kernel. लेकिन ये जो छोटा सा काम है कंट्रोल को रिटेन करना, it's very difficult. It requires lot of research and lot of efforts. So the state saving and scheduling are invoked faster than the kernel. अगर हम ये काम करें कि कंट्रोल शेड्यूलर के पास वापस ना जाए, कर्नल के पास वापस ना जाए, और आपके रिमेनिंग 48 मिली सेकेंड्स जो हैं वो भी आपके पास हैं, और कंट्रोल RTL के पास आ जाए, रन टाइम लाइब्रेरी या रन टाइम सिस्टम के पास आ जाए, वाह भाई वाह, फिर तो यू कैन जस्ट सिंपली यूटिलाइज इट बाय हैंडिंग इट ओवर टू दी अदर थ्रेड्स. काम बहुत आसान हो गया. लेकिन जो ये अगर और मगर है, विच इज द रिटेनिंग ऑफ द CPU, उसको थोड़ा सा हमने देखना है कि इसका क्या मतलब है. इसका मतलब है कि नो ट्रैप, नो कैश फ्लश मीन्स कि जब आप स्विचिंग कर रहे हैं ऑपरेटिंग एक थ्रेड से दूसरे थ्रेड में, मैंने आपको कहा था प्रोग्राम काउंटर को अपडेट करो और दूसरा काम क्या करो, स्टैक पॉइंटर को अपडेट करो, बस स्विचिंग हो गई. इट्स वेरी फास्ट, नैनो सेकेंड्स के अंदर आप स्विचिंग कर सकते हैं. जबकि अगर कर्नल के पास ट्रैप आकर होगा और कर्नल ने ये काम करना है तो बाय इटसेल्फ ट्रैप जो है, डू यू रिमेंबर दैट, वो 7-8 इंस्ट्रक्शंस जो मैंने आपको बताई थी, उसमें से पहली 2 इंस्ट्रक्शंस क्या थी जो हार्डवेयर के थ्रू थी. नेक्स्ट 2 इंस्ट्रक्शंस कौन सी थी, थ्रू असेंबली लैंग्वेज. देन देयर वाज इंस्ट्रक्शन फॉर सी लैंग्वेज. सी लैंग्वेज के बाद दोबारा असेंबली लैंग्वेज. याद है आपको जो लास्ट लेक्चर में हमने डिस्कस की थी, वो सारा इट्स अ टाइम कंज्यूमिंग जॉब. जबकि यहाँ पर थ्रेड स्विचिंग इज वेरी फास्ट, वेरी क्विक, और आप बड़ी क्विकली स्विचिंग कर सकते हैं थ्रेड्स की. बट एज सुन एज द stack pointer and program counter have been switched, the new thread comes to life again automatically. वही बात जो मैं आपको बार बार कह रहा हूँ. I have found
in my slides ये जो unnecessary है, basically ये कुछ text मैंने cut and paste किया था, so I should have deleted this, but anyhow आप इसको assume करेंगे ये editing के दौरान miss हो गया है इसको delete करना. Okay, so each process can have its own customized scheduling algorithm. These are the two major advantage. बहुत बड़ी advantages हैं. पहली advantage क्या है कि बल्कि मेजर एडवांटेज एक ही है, उसकी रीजन दो हैं. मेजर एडवांटेज क्या है कि द कॉन्टेक्स्ट स्विचिंग बिटवीन द थ्रेड इज वेरी वेरी फास्ट एज कंपेयर टू द थ्रेड्स इफ दे आर इम्प्लीमेंटेड इनटू द कर्नल स्पेस. ये तो हो गई मेन एडवांटेज. और इसकी दो चीजें जो ये मेन एडवांटेज को सपोर्ट करती हैं, पहली बात तो ये है कि थ्रेड स्विचिंग मैंने आपको बताया कि स्टैक पॉइंटर और उससे क्विकली यू कैन चेंज ओवर. और दूसरी बात ये है कि नाउ जो RTL के अंदर आप अपना कस्टमाइज्ड शेड्यूलिंग एल्गोरिथम यूज कर सकते हैं. फॉरगेट अबाउट कॉम्प्लेक्स शेड्यूलर. वो जो कॉम्प्लेक्स किस्म का शेड्यूलर प्रोसेस जो है जो प्रोसेस कॉन्टेक्स्ट स्विचिंग में इस्तेमाल होता है, क्योंकि उस पर्टिकुलर स्केड्यूलर को पूरी एनवायरनमेंट को देखना है, हर टाइप के प्रोसेस को देखना है, तमाम की तमाम इवेंचुअलिटीज को कवर करना है. दैट्स व्हाई दैट बाय इटसेल्फ इज अ वेरी कॉम्प्लिकेटेड एंड टाइम कंज्यूमिंग एल्गोरिथम टू एग्जीक्यूट. Whereas आपके केस में 2, 3, 5, 7 प्रोसेसेस थ्रेड्स हैं. उन थ्रेड्स की दरमियान CPU को स्केड्यूलिंग करना शुड नॉट बी ए बिग डील. आप एक सिंपलेस्ट फास्टेस्ट किस्म का एल्गोरिथम सिलेक्ट कर सकते हैं जो कि थ्रेड्स की स्केड्यूलिंग के लिए यू कैन इंप्लीमेंट दैट. सो इससे भी टाइम बचेगा और वैसे स्विचिंग में भी टाइम बचेगा. दैट्स व्हाई यू विल अचीव द सेविंग ऑफ द लॉट ऑफ टाइम इफ द थ्रेड्स आर इंप्लीमेंटेड इन द यूजर एड्रेस स्पेस. अब बात कर लेते हैं थोड़ी सी रिटेन्ड वाली, डिफिकल्टी ऑफ इम्प्लीमेंटिंग थ्रेड्स इन यूजर स्पेस. हमने बात की थी बड़े आराम से कि ये काम बड़ा अच्छा है प्रोवाइडेड के वी शुड बी एबल टू रिटेन. ये जो रेड कलर से मैंने लिखा है रिटेन्ड, कहां गया भाई, ये रहा. बस ये एक छोटी सी बात है. लेट अस सी ये कितनी छोटी बात है. रिटेन्ड cannot let a thread to execute system call which will trap to the kernel and who will block the process and hence all of the threads within the processes. जब कंट्रोल एक दफा कर्नल के पास चला गया तो कर्नल कंट्रोल क्यों वापस करेगा उस प्रोसेस को, क्योंकि उसको तो पता ही नहीं है कि इसके अंदर थ्रेड इंप्लीमेंट हुए. उसको तो पता है कि दिस इज द वेस्टेज नाउ, सो द कर्नल विल हैंड ओवर द CPU टू सम अदर थ्रेड. तो फिर ये हमारा ऑब्जेक्टिव है रिटेन्ड का. देयर इज नो एलिगेंट सोल्यूशन. ये रिटेन कैसे कर सकते हैं, बट लेट अस सी देयर आर सर्टेन रिकमेंडेशन. नंबर 1, require changes in the system library to avoid blocking calls. For example, keep reading keyboards until the data is typed in. ये वो कौन सा काम है, वो जो फाइनाइट स्टेट मशीन ने करने की कोशिश की थी या इंटरप्ट के थ्रू करने की कोशिश की थी, या आप ऐसा करते हैं कि आप हैंड ओवर नहीं करते कंट्रोल, कीप ऑन रीडिंग दी पोर्ट के डेटा आ गया या नहीं आ गया. याद है मैंने इंट्रोडक्शन में आपको बताया था CPU बिजी वेटिंग. लेकिन इसके लिए क्या करना होगा, यू आर रिक्वायर्ड टू मेक चेंजेस इन द सिस्टम लाइब्रेरी प्रोसीजर्स विच इज अगेन नॉट पॉसिबल, क्योंकि वो तो ऑलरेडी डेवलप्ड हो चुके हैं, वो तो ऑलरेडी मौजूद है. सेकेंड, कुड यूज अ सेलेक्ट सिस्टम कॉल, जो यूनिक्स ने सोल्यूशन दिया है, that places around system call to do the checking whether the system call is safe or not, is called jacket or warper. Let's close the bracket also here. So Unix क्या करता है कि एक provision library, runtime library में एक certain modification है जिसमें कि you add a select system call. Select system call will make it possible कि whether your read system call is going to be safe or it will be blocked. So whether the data is already available, if the data is available you can simply issue the read system call and the data will be read and will be provided.
But if the data is not available, then you are going to block the thread and hence your process. So ye is second option. Again, it is not a very elegant one, but obviously this is the solution. So ایک اور چیز جو کہ we need to discuss is the disadvantage of implementing threads in the user space. Suppose کہ thread don't voluntarily give up CPU. Thread جو ہے وہ نہیں چھوڑتا CPU جو ہے. For example, thread yield execute نہیں کرتے. Voluntarily thread CPU کو نہیں چھوڑتا. What will happen? Could interrupt periodically to give control to run time system using clock timer. کیا ہم کوئی ٹائمر لگا سکتے ہیں شیڈولر کی طرح؟ شیڈولر کیسے دیتا ہے CPU? Once the scheduler allocates the CPU to a process, تو یہ ایک الارم لگا دیتا ہے اپنے پاس. الارم جو ہے that alarm tells the scheduler جب وہ ٹائم پیریڈ پورا ہو جاتا ہے وہ الارم جو ہے وہ انٹرپٹ کرتا ہے شیڈولر کو کہ ٹائم ہیز ایکسپائرڈ. ٹھیک، اور شیڈولر جو ہے کنٹرول واپس لے لیتا ہے. تو کیا اس قسم کا الارم جو ہے تھریڈ بھی لگا سکتا ہے؟ اگر تھریڈ جو ہے وہ الارم لگائے گا تو وہ اس پروسیس کی طرف سے ہوگا، اور اتنے فریکوینٹلی الارم کو امپلیمنٹ کرنا will again slow down the process، اور it's not recommendable کہ so frequently threads جو ہیں وہ الارم جو ہے اس کو یوز کر رہے ہیں. Then the clock timer is very inefficient if repeated periodically, and secondly it may clash with the clock timer requested by the process. Hence overheads of the solution is a problem. اگر آپ کے پروسیس مینس کہ کسی تھریڈ نے اپنے بھی ایک الارم سیٹ کیا ہوا، یعنی کہ پروسیس نے الارم لگانے کا مطلب ہے کہ سم ادر پروسیس ہیز ریکویسٹڈ دی آپریٹنگ سسٹم کہ بھئی یہ ٹائمر آئی نیڈ دس ٹائمر. Occasionally in the application this is quite normal, and you can set up any alarm and you can request operating system to set up the alarm. جب یہ الارم آئے گا تو وہ اس پروسیس کو جائے گا اور اس پروسیس سے اس تھریڈ کو چلا جائے گا. بٹ what happen؟ اب دو طرح کا الارم ہو گیا. ایک تو وہ RTL نے لگا دیا آپ کے الارم، ایک اگر فرض کریں تھریڈ نے لگا دیا. جب وہ الارم بجے گا تو کس کو جائے گا الارم؟ پروسیس کو کیا پتا کہ یہ RTL کا الارم ہے یا یہ الارم جو ہے کسی تھریڈ کا الارم ہے. So that will create a problem. Then there is another problem before I conclude is the page fault by a thread blocks the process, hence all the threads. ایک شاید میں نے تھوڑا ذکر کیا تھا ایٹ دا ٹائم آف دا انٹروڈکشن میموری مینجمنٹ میں کہ دا ہول پیجز دی کمپلیٹ پروسیس از ناٹ ان ٹو دا میموری. The part of the process that has certain instruction, relevant instruction which are being executed are placed into the memory, and rest of the process means rest of the instructions are onto the disk. If the current executing instruction requests some part of the instructions which are not there in the memory, تو پھر ایک انٹرپٹ ہوتا ہے جس کو کہتے ہیں پیج فالٹ، جو کہ ہم بہت ڈیٹیل سے پڑھیں گے میموری مینجمنٹ میں. فار دا ٹائم بینگ دس از سفیشینٹ کہ آپ کے پروسیس میں کچھ ایسا ایریا ہے جس کو آپ ایک تھریڈ نے ایکسس کرنے کی کوشش کی ہے، دیٹ ہیز ریزلٹڈ ان اے پیج فالٹ. Once the page fault has occurred, then the control is shifted from the process to the kernel. اب kernel کے پاس once the process has gone, then there is no guarantee that the control will come back again to the same process. اب جب تک کہ وہ ڈیٹا ڈسک سے آ نہیں جائے گا، میموری فلش اپڈیٹ نہیں ہو جائے گی، تب تک control might not be received back. So this is the problem that you cannot solve with the help of having the implementing thread in the user space. So instead of discussing the next topic, the implementing thread in kernel space, let us stop here. This is sufficient for today. I'll talk about the implementation of thread in kernel space, plus I'll talk about some other concept related to the threads. I think this is we should call it a day for this particular lecture. So inshallah آپ سے پھر ملیں گے، اسی ٹاپک کو کنٹینیو کریں گے. implementation of threads کی ہم بات کر رہے ہیں. ہم نے implementation of thread we have talked about it in the user space. Next lecture میں we'll talk about the implementation of threads in the kernel space. Okay, till then
خدا حافظ، اللہ نگہبان.